पप्पू धुरा, अबे साले, कति चल देस रे? जल्दी आ साले, मशीन वशीन ला धर के। अरे दादा रे, माँ कसम के अभीच्चे ने दे मशीन ला चार्जिंग उर्जिंग करके लात हंव, चार्जिंग नहीं, एको ठन सिरा गे रिहिसे, अउ गुटखा तको लाबे के कहे रेहेस, तेकरे सेती लेट हो गे निपोर। अरे साले गुटखा लवई कतेक टाइम लगथे बे? देहूं साले मुटका मुटका ना तोर बहानाबाजी सटक दिही। चल बे जल्दी मशीन ला फिट कर, खुर्सी मन ला पोंछ। चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ, चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ, चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। अरे सुनो, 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 बने कान ल टेड़ के सुनो, कान के कंघवा ल निकाल के सुनो। गांव में जतका राशन कार्ड धारी हव, जेन मन जिछुट्टा कस चाउर झोंकाय बर जाथव, तेन मन एकदम कान ल टेड़ टेड़ के सुनो। शासन डहार ले एक नया नियम लागू करे जात हे। हमर भूपेश कका ह केहे ल केहे हे कि जतका राशन कार्ड धारी हव, तेकर राशन कार्ड नंबर अउ आधार कार्ड नंबर, एला सब धर के चाउर के राशन दुकान में जाहू, ओकर बाद सबके ई-केवाईसी अपडेट करवाहू हो। अगर ई-केवाईसी राशन कार्ड म आधार कार्ड से नहीं अपडेट करवाहू, त चाउर नहीं मिलय, राशन कार्ड ले नाम कट जही, सबे झन कांदा ल खा डरहू हो। सुनो, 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 जतका राशन कार्ड में नाम हे, जे सदस्य के नाम हे, ततका झन ह राशन कार्ड ल धर के, आधार कार्ड ल धर के सोसाइटी में अपडेट करवाय ला जाहू हो। आई, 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 कोतवाल बाबू, का बिहनिया बिहनिया ले बोमियावत हस गा? का चीज के हांका पारत हस गा? अरे राशन कार्ड ला अपडेट कराना हे वो, भूपेश काका के नया नियम आए हे, राशन कार्ड अउ आधार कार्ड ला लिंक करवाना हे, तभे चाउर मिलही, नहीं तो राशन कार्ड से नाम ह कट जाही। अरे, काय राशन कार्ड ले नाम ह कट जाही? ते कहाँ होवत हे बाबू अपडेट अउ ई-केवाईसी के हे तेन ह? ए चाउर झोंकाय ल जाथस सोसाइटी, तिहें होवत हे डोकरी, उहें धर के जाबे, तोर आधार कार्ड ला धर लेबे, राशन कार्ड ला धर लेबे, अउ तोर घर म जतका सदस्य हे ततका झन के पूरा अंगूठा लगही, सब्बे झन जाहू माई पीला। आई, बने बतास कोटवार बाबू, ले हमन अभीच्चे जाबो बाबू, सबे माई पीला जाबो गा, जाबो, हाव। ले त ठीक हे डोकरी, जल्दी जावा, जल्दी अपडेट करवा लो भाई। हाव बाबू, हाव, हाव, अभी जाबो हमन तुरंत। त गांव वाले मन ध्यान से सुना, जल्दी जल्दी जावा, अउ अगले महीना ले राशन दबार के पावा, कोट कोट ले खावा, सब परिवार खावा, अउ नहीं जुड़वाहू ते राशन कार्ड ले नाम कट दिही, नहीं फेर कांदा ल खाहू हो। अउ सबो गांव वाले मन ध्यान से सुना, राशन कार्ड अपडेट करवाय के तारीख ही लास्ट महीना तक हवय हो। आई, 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 बिहनिया बिहनिया ले कोटवार का हांका पारत रहिस बहिनी, सुनेच का वो, का चाउर के, का ई-केवाईसी, का अपडेट, का चौदा जमोला, का विशेष बहिनी, ए ना, रोज रोज के नया नया नियम वो, एक तो जीव खात हवय। हाँ, पारत तो हवय बहिनी, महूं सुने हंव। जतका के चाउर नइ देवय रोगहा सरकार ह, ततका के एक ले सेक ले नियम ला बनाथे वो। जतका के चाउर नइ देवय, ततका के रोगहा जी ला हलकान कर डरथे। एकर फोटोकॉपी करा, ओकर फोटोकॉपी करा। अबे फेर का नवा नियम लगा हे बहिनी? चलो जाबो, का करबो वो, जइसे कहाथे तइसे करबो। रोगहा वोट ला मांगे ला आथे, तेन दिन पाँव परत हंव, पाँव परत हंव कहिके 10 गे पाँव परथे। अउ रोगहा ह जीतिस तइसे तान हमन ला नाच नचवाथे वो बहिनी, का गोठ ला गोठियाबे। एकर मन के कुछु नहीं बहिनी, चाउर ला ना खाए बर मरत हे रोगहा मन ह। ए रोगही रोगहा मन ह, जतका के चाउर नहीं देवय ततका के चोचला का का फांदा करथे वो, नहीं देबर हे त बंद कर देतिस दई, हैं? का एकरे बारे हमन ह चाउर के मारे भूखे मरत हन वो? महूं ला तो इसने हे लगथे बहिनी, ए मन ह ना चाउरे ल खाबो अइसे कहत हे, तेकर सेती ना रोज रोज के नवा नवा नियम ला लावत हवय। अबे देख ना, सबे झन लग, सब परिवार के अंगूठा लगही कहत हे, हैं? अब कहूं नइ लगही एको झन के त नइ आही, तेकर चाउर ला रोगहा मन ह बोजही, का करबे? चल, जाथन बहिनी करवा ला, अब जइसे नाच नचवा लेबो। चल ना बहिनी, हमन ह तो कइसनो करके करवई लेबो वो गांव घर में हन तेन मन ह। अब बपरा मन ह, बिचारा मन ह बाहिर गे हे कमाए खाए बर, तेन मन कइसे करही वो, अपन रोजी पानी ल छोड़ के आही बिचारा मन ह, हैं? कइसे करबे, सरकार के तो नियम ला करे लगही वो। आही बहिनी, आही वो, ओहू मन आही, 30 तारीख तक तो लास्ट डेट हवय कि कहत हवय, आही बिचारा मन ओहू मन ह। चल ले बहिनी, हमन जाके करवा लेथन वो, नहीं फेर भीड़ हो जाही, एक कनिक म फेर सब गांव वाले मन उमड़ पड़थे, लाइन लगाए लग जाही। चल बहिनी, जाथन वो। अरे दादा रे, माँ कसम, अतका लंबा भीड़, अतका बिहनिया बिहनिया ले। ले, देखत हस संगवारी हो, मैं अतेक बड़े अधिकारी होके साले पहिली नइ पहुंचे हंव, जतका के ये पूरा लाइन चालू हो गे रे भाई। अउ तेकर ले ते साले मोर चपरासी मैं साले हेल्पर रखे हंव, त पहिली ला के टेबल कुर्सी साफ सफाई करतिस, मशीन ला लाग रखतिस, तेनो साले त पता नहीं कहाँ घूमत हे, कहाँ फिरत हे, साले के समझे नइ आवत हे रे भाई। अरे लेवा न रे निपोरवा हो, कतका टाइम चालू करहू ते? ठाड़ मंझनी मंझनिया बला ले हव, का ए केवाईसी लंडा केवाईसी करहू कहिके सब झन मन आके कब के देखत हवन। हाँ भाई, हाँ, हाँ, जादा हल्ला काम झन हो, मोर चपरासी आवत हे, फिर मशीन उशीन ला फिट करात हंव, फिर तहन जल्दी तुंहर काम चालू करत हन भाई। अरे ए पुदुराम, अबे साले, कति चलत रे? जल्दी आ साले, मशीन उशीन ला धर के। अरे दादा रे, माँ कसम को अभिच्चे ने दे मशीन ला चार्जिंग उर्जिंग करके लात हंव, चार्जिंग नहीं, एको ठन सिरा गे रिहिसे, अउ गुटखा तको लाबे के कहे रेहेस, तेकरे सेती लेट हो गे निपोर। अरे साले, गुटखा लवई कतेक हाँ? कुछु केहेस का रे? नहीं, काहीं नहीं केहेंव, लगावत हंव केहेंव। त चल ना बे साले, अब मशीन ला मढ़ाबे कि साले बोकर बोकर देखत रहिबे? साले मैं कब के अगवा बइठ गेंव, साले मशीन ला मढ़ाय बर तको तोर जांगर नइ चलय। चल मशीन ला मेर रख, जा साले ठंडा लेके आबे जल्दी। अब मोर बर एक ठन राजश्री तको लूहूं। अबे साले पहिली काम ला तो पहिली कर, जेन कहत हंव तेन कर। साले राजश्री धर के अभीच्चे नइ आय हस तैं दुकान ले, फेर राजश्री मोर बर का? तैं ना सोचबे बेटा रे, जा तैं मोर बर ठंडा लेके आ, तब फेर साले के बात बनही। चल बेटा, मशीन ला तैं मेर रख, जल्दी कुन सट ले अउ जा ठंडा लेके आ मोर बर एकदम फट ले। अरे, इहें होवत हे का बेटा? ई-केवाईसी कहिथे का, अपडेट कहिथे तइसने? नहीं वो डोकरी, मैं इहां मछरी बेचे ल बइठे हंव। तोला नइ दिखत हे वो, अतेक जड़ मशीन लगे हे, कुर्सी टेबल लगे हे, इहें त होथे रे भई। त का का लगथे बाबू, धर के का का आय ल लगही गा? कहूं वो डोकरी एकदम नीचे चढ़ी, कोटवार ह हांका नइ पारिस होही वो, नइ बताइस होही, तोर पारा पड़ोसी मन ला पूछते, नइ जानत त, सीधा पूछत हे, जा तैं घर जा, राशन कार्ड, आधार कार्ड, तोर जतका सदस्य हे, ततका झन के तैं आधार कार्ड ला धर के आबे। हव, हव, जात हंव बाबू, जात हंव, जल्दी जाहूं, जल्दी आहूं। चल रे बेटा चिंगरी, जल्दी जाबो, जल्दी आबो, राशन कार्ड ला धर के, आधार कार्ड ला धर के बेटा, चल। चल एती बर ला बाबू रे, तोर राशन कार्ड अउ आधार कार्ड ला धर के आ ए मेर। चल ले बाबू रे, अंगूठा लगा। अच्छा ले, ठीक होगे बाबू रे तोर, अब जा तैं घर। चल जी, अब एती बर आ तैं। चल देखा तोर राशन कार्ड अउ आधार कार्ड ला, अउ चल उही मेर अंगूठा लगा दे बाबू रे। अच्छा ठीक, ठीक, होगे, होगे, होगे। अब जा बेटा तहूं ह घर। ले देखा माता राम तोर आधार कार्ड अउ राशन कार्ड ला, अउ चल अंगूठा लगा तहूं ह। अरे तोर अंगूठा तो नइ आवत माता राम, ले तो बने ठीक से लगा के देख अउ घसर के। ए दरी आइस माता राम, बस, बस, होगे, होगे भई। होगे बेटा, होगे रे, आगे, अब काहीं करे नइ लगे ना? होगे माता राम, होगे, होगे, तोर अब काहीं करे नइ लगे, अब अगले बार ना कोटकोट ले चाउर झोंकाय बर आबे, बोरा धर के। हाँ बेटा, हाँ, हाँ, ले जात हंव रे, जात हंव। ले गो साहब, ए दे ठंडा मंगाय रेहेंव, ठंडा धर के आ गेंव, अब कइसे करना हे एला? ला ना बेटा, ला, मोर मुड़ी म रिको दे रे, मुड़ी गरमिया गे हवय। कइसे गोठियाथस तहूं गो, मुड़ी म कइसे रिको दंव, मुंह म रिको दंव होही कि बेटा? अबे साले गतमरहा नइ तो, तोला कब के मैं ठंडा मंगाय हंव, अभी तैं ठंडा धर के आथस। साले खाय के बेरा म तैं पिये ल कहिथस। चल बे रख दे कमरा म, चल खाना वाना खा लेबो, तेकर बाद पीबो। ले त मोर दाई, तैं इही मेर खड़े हस, जा ओती तहूं मन लंच उंच करके खाना पीना खा के आवा, मोरो खाना खाय के बेरा हो गे हे। अब 2 घंटा तक छुट्टी हे, बतात हंव, 2 घंटा बाद आहू। अई, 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 मोला त कर देतेस बेटा, तहन जात रहितेस गा, खात रहितेस। ले, देखेस बहिनी, कतका टाइम के रोगहा ला हम भूख प्यास म हमन इहां खड़े हवन, अउ अतेन 1 घंटा नइ करिस, अउ खाना खा ल जात हंव कहिके भाग गे भोस ले। का बताबे वो सरकारी मन के अइसने चोचला ताय रोगहा ला। अब कइसे करबे बहिनी, एकरे मन के झंडा ऊंचा रहा वो। अब अगर वो, चल, आज नहीं काली होही रोगहा, फेर करवाबो, कइसे करबे? सही त कहत हस बहिनी, अब करवाबो नहीं त कहाँ जाबो? आज नहीं काली त करवाच ले लगही, तेकर ले रोगहा आज ना करवाय बिगर छोड़बे नहीं करन। जब भी कर लिही ना तब भी जाबो, भले रात बिकाल हो जाए रोगही रोगहा ला, कइसे करबे? ले चल ना बइठथन बहिनी इही करा, का करबो? ले ना बहिनी, चल बइठथन इही मेर तीर लगाती, अगोरबो, का करबो रोगहा ला? चलना जी मोला तैं घुमा दे, हाँ, चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव।